आज जाने वाला हन स्पेशल जगह। तो देखो आज के व्लॉग में का का होने वाला है तेला। आप सबो झन ह थंबनेल ला देख के जान डरे होहू कि कहाँ जात हन तेला। तो बने रहो व्लॉग में, संगवारी मन आत हे, फिर चलथन। पिक्चर के जो रिव्यू है, ओला मैं बताहूँ कि कैसे है पिक्चर हा, वो देखने लायक है कि नहीं है तेला। गाना वाला तो यूट्यूब में सुनेच होहू संगवारी हो, आप सब्बो झन के ओला प्यार मिलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा करत हों आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो अभी बजत हे सुबह के 10:30 अउ आज जाने वाला हन स्पेशल जगह। तो देखो आज के व्लॉग में का का होने वाला है तेला। तो अभी होथन रेडी, फिर रेडी संगवारी हो। तो आप सबो झन ह थंबनेल ला देख के जान डरे होहू कि कहाँ जात हन तेला। तो बने रहो व्लॉग में, संगवारी मन आत हे, फिर चलथन टाकीज। टपेश्वर अउ मैं निकल चुके हन संगवारी हो, एदे टाकीज जाए बर देख सकत हो। फाइनली पहुंच गेन संगवारी हो, एदे टाकीज में देख सकत हो। यहाँ ऑनलाइन टिकट भी उपलब्ध है। अगर आप मन हा बुक माई शो ऐप चलात हो तो जानत हो कि ओमे से टिकट जो है ऑनलाइन बुक कर सकत हन। संगवारी हो, उतना भीड़ नइ रिहिसे, त हमन हा सोचे हन कि कहाँ ऑनलाइन बुक कराबो, तेकर से अच्छा है कि वहीं जाके बुक कराबो। तो एदे मोर संगवारी टपेश्वर ह टिकट कटात हे, अउ बाकी संगवारी मन तो नइ आए रिहिसे, तो ओला मैं हा फोन लगात रहेंव कि कतना टाइम आही, ऐसे करके। तो संगवारी हो, तुमन ह कब आहू टाकीज पिक्चर देखे बर, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ कौन कौन सा पिक्चर अभी तक देखे हो, तेला जरूर बताहू। तो देखथन अब अंदर में का होही तेला, पिक्चर कैसे हे तेला। अउ ये दे फाइनली टिकट लेके आ चुके हन। टिकट अतका ठन ले रहेन हमन ह। अब हो गए इंटरवल के बेरा संगवारी हो, तो समोसा खात रहेन, देख सकत हो। सब कोई बैठ के मजा लेत रहेन दे, समोसा वगैरह खात रहेन बढ़िया। और ये साइड है लोकी भाई है, ये देख सकत हो। मैं फाइनली पिक्चर ला देख के आ गए हूँ और पूरा पिक्चर के जो रिव्यू है ओला मैं बताहूँ कि कैसे है पिक्चर हा, वो देखने लायक है कि नहीं है तेला। अब छत्तीसगढ़ी पिक्चर के बात करन संगवारी हो, तो पहली जैसे दमदार और जबरदस्त मनोरंजक फिल्म छत्तीसगढ़ में अभी नहीं बनत हे। चल हट कोनो देख ली पिक्चर के बात करन, तो ये कहानी जो है एक ऑटो चालक ऊपर बने हुए है, जेला मंत्री के बेटी से प्यार हो जाथे। तो जाहिर सी बात है, ये जो रिश्ता है ओला मंत्री जी ला पसंद नहीं आए। तो बहुत उतार चढ़ाव में हीरो जो है हीरोइन ला पाए के जदोहद करथे, अउ ये पिक्चर के जो है हैप्पी एंडिंग होथे। जेमे शारदा देवी के रोल जो अंजलि सिंह करे हे, वो जबरदस्त है। डायलॉग भी एक नंबर है ओकर। अगर आप मन शारदा देवी के रोल देखना चाहत हो, तो देखने लायक है पिक्चर हा। अउ कहानी उतना दमदार नहीं है पिक्चर के, गाना मन हा जबरदस्त है, काबर कि गाना मन ला तो यूट्यूब में सुनेच हो संगवारी हो, आप सब्बो झन के ओला प्यार मिलत हे, अउ कहीं ना कहीं वो पिक्चर के जो गाना है वो सुने बर अभी मिलत हे। कई सारा रील भी इंस्टा में बनात हे, जेला सुने हो। अउ ये वीडियो कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने अउ पिक्चर मन के रिव्यू देखना है तो चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।